ये राज्यों का सदन है। आने वाले समय में ये संकट हमारे देश की बड़ी परीक्षा लेने वाला है और इस परीक्षा में सफलता के लिए राज्यों का सहयोग बहुत आवश्यक है। इसलिए इस सदन के माध्यम से मैं देश के सभी राज्यों की सरकारों से भी कुछ आग्रह करना चाहता हूं। संकट के समय गरीबों पर, श्रमिकों पर, प्रवासी साथियों पर बहुत बुरा असर पड़ता है। इसलिए पीएम गरीब कल्याण अन्न योजना का लाभ समय पर मिलता रहे, ये सुनिश्चित करना होगा। जहां प्रवासी श्रमिक साथी काम करते हैं, उनकी परेशानियों को दूर करने के लिए प्रोएक्टिव कदम उठाए जाएं। ऐसी स्थितियों पर नजर रखने के लिए राज्य सरकारें विशेष व्यवस्थाएं करें तो इससे काफी सुविधा होगी। राज्य सरकारों को एक और चुनौती पर भी बहुत अधिक ध्यान देना होगा। ऐसे समय में कालाबाजारी करने वाले, जमाखोरी करने वाले बहुत एक्टिव हो जाते हैं। जहां से भी ऐसी शिकायतें आती हैं, वहां त्वरित कार्रवाई होनी चाहिए। जरूरी चीजों की सप्लाई निर्बाध चलती रहे, ये सुनिश्चित करना हर राज्य की प्राथमिकता होनी चाहिए। आदरणीय सभापति जी, मैं सभी राज्य सरकारों से एक अनुरोध और करना चाहता हूं। संकट चाहे कितना भी बड़ा हो, भारत की तेज ग्रोथ बनाए रखना हम सभी का दायित्व है। हमें इसके लिए हर जरूरी कदम, हर जरूरी रिफॉर्म्स तेजी से करते रहने होंगे। ये राज्य सरकारों के पास बहुत बड़ा अवसर भी है। ये टीम इंडिया की भी बहुत बड़ी परीक्षा है। कोरोना के महासंकट में केंद्र और राज्यों ने टीम इंडिया बनकर कोविड मैनेजमेंट का एक बेहतरीन मॉडल सामने रखा था। अलग अलग पॉलिटिकल पार्टी की सरकारें होने के बावजूद टेस्टिंग, वैक्सीनेशन से लेकर जरूरी चीजों की आपूर्ति टीम इंडिया के प्रयासों से ही सुनिश्चित हो पाई थी। हमें उसी भावना के साथ आगे भी काम करना है। सभी राज्य सरकारों और केंद्र सरकार के प्रयासों से देश इस गंभीर वैश्विक संकट का प्रभावी रूप से सामना कर पाएगा। आदरणीय सभापति जी, ये संकट अलग प्रकार का है और इसके समाधान भी अलग प्रकार से ही तय किए जा रहे हैं। हमें धीरज के साथ, संयम के साथ, शांत मन से हर चुनौती का मुकाबला करना है। आदरणीय सभापति जी, जैसा कि हम देख रहे हैं कि इस युद्ध को लेकर पल पल में हालात बदल रहे हैं, इसलिए मैं देशवासियों से भी कहूंगा कि हमें हर चुनौती के लिए तैयार रहना ही होगा। इस युद्ध के दुष्प्रभाव लंबे समय तक रहने की प्रबल आशंका है, लेकिन मैं देशवासियों को भरोसा देता हूं, सरकार सतर्क है, तत्पर है और पूरी गंभीरता से रणनीति बना रही है, हर निर्णय ले रही है। देश की जनता का हित हमारे लिए सर्वोपरि है। यही हमारी पहचान है, यही हमारी ताकत है। इसी भावना के साथ मैं अपना वक्तव्य समाप्त करता हूं। बहुत बहुत धन्यवाद। രൂക്ഷമാകുന്നതിനിടെ ഇന്നലെ പ്രധാനമന്ത്രി ലോക്സഭയെ സംബോധന ചെയ്തിരുന്നു. അതിന് പിന്നാലെയാണ് രാജ്യസഭയെ അഭിസംബോധന ചെയ്തത്. പ്രശ്നപരിഹാരത്തിനായി നയതന്ത്ര ഇടപെടലൊക്കെ രാജ്യം നടത്തുന്നുണ്ട്. അതിനപ്പുറത്തേക്ക് ഇന്ധനവും ഊർജ്ജവുമൊക്കെയുള്ള കരുതൽ ശേഖരം അത് അതേപടി നിൽക്കുന്നുണ്ട്. വലിയ പ്രതിസന്ധികൾ ഉണ്ടാകില്ല എന്നടക്കമുള്ള കാര്യങ്ങളാണ് പ്രധാനമന്ത്രി രാജ്യസഭയിൽ പറഞ്ഞത്. ഇന്നലെ പറഞ്ഞതുപോലെ തന്നെ നയതന്ത്രമായ ഇടപെടലുകൾ അമേരിക്കയുമായി സംസാരിക്കുന്നു. ഇറാൻ ഇസ്രായേൽ ബന്ധമൊക്കെ പരിശോധിച്ചു വരുന്നു. ബദൽ മാർഗങ്ങൾ, ഹോർമസ് അടച്ചിടുന്നത് അപലപിക്കുന്ന പ്രധാനമന്ത്രി ബദൽ മാർഗങ്ങൾ തേടുന്നതിനെ കുറിച്ചുള്ള കാര്യങ്ങളും രാജ്യസഭയിൽ പറയുന്നുണ്ട്. അതിനുമപ്പുറത്തേക്ക് ഈ പറഞ്ഞതുപോലെ കൂടുതൽ രാജ്യങ്ങൾ
രാജ്യങ്ങളിൽ നിന്ന് എണ്ണ ഊർജ്ജ ഇറക്കുമതികൾ നടത്താനുള്ള ആലോചനകൾ നടക്കുന്നു. 27 രാജ്യങ്ങളിൽ നിന്ന് 41 രാജ്യങ്ങളിലേക്കായിട്ട് നമ്മുടെ ആശ്രയത്വം കൂട്ടിയിട്ടുണ്ട്. അതുകൊണ്ട് തന്നെ പ്രതിസന്ധി ഉണ്ടാകാൻ ഇടയില്ല. അപ്പുറത്തേക്ക് നിലവിൽ പ്രതിസന്ധി മുൻകൂട്ടി കണ്ടുതന്നെ തന്നെ മറ്റ് പല ബദൽ മാർഗ്ഗങ്ങളും നടത്തിയതൊക്കെ വിജയം കണ്ടിരിക്കുന്നു. അത് റെയിൽ അടക്കമുള്ള കാര്യങ്ങളാണെങ്കിലും എത്തനോൾ ഉപയോഗമാണെങ്കിലും ഒക്കെ ഊർജ്ജ പ്രതിസന്ധി പരിഹരിക്കാനുള്ള ത്വരിത നടപടികൾ രാജ്യം സ്വീകരിച്ചിട്ടുണ്ട്. ആശങ്കപ്പെടേണ്ട എന്നടക്കമുള്ള കാര്യങ്ങളാണ് പ്രധാനമന്ത്രി പറയുന്നത്. അതിനപ്പുറത്തേക്ക് ഈ പറഞ്ഞ പ്രശ്നം പരിഹാരത്തിനായി ഇന്ത്യ ഇടപെടുന്നു. അമേരിക്കയുമായി സംസാരിച്ചിട്ടുണ്ട്. നയതന്ത്ര ഇടപെടൽ നടത്തി ഈ പറഞ്ഞതുപോലെ കൺസ്ട്രക്റ്റീവായ ഡയലോഗ്സ് ഉണ്ടാക്കിയതിനു ശേഷം മാത്രം ഒരു പരിഹാരത്തിലേക്ക് എത്താനുള്ള സാധ്യതകൾ കൂടി പ്രധാനമന്ത്രി പറയുന്നുണ്ട്. അത്തരത്തിൽ ഇടപെടലുകൾ രാജ്യം നടത്തുന്നുണ്ടാക്കുമുള്ള കാര്യങ്ങളാണ് പ്രധാനമന്ത്രി രാജ്യസഭയിൽ പറഞ്ഞത്. ലോകത്തെവിടെയായാലും ഏത് സമയത്തും 24 വാർത്തകളും ഓഗ്മെന്റഡ് റിയാലിറ്റി പാക്കേജുകളും എക്സ്പ്ലെയിനറുകളും വിശദമായി കാണാൻ ഞങ്ങളുടെ യൂട്യൂബ് ചാനൽ നിങ്ങൾക്ക് സബ്സ്ക്രൈബ് ചെയ്യാം.